कवर्धा पुलिस ह रहर दार के बोरी के नीचे में राखे गे 2 करोड़ के अवैध गांजा ल करिन हवे जब्त। दू झन आरोपी मन ल करे गे गिरफ्तार। अवइया लोकसभा चुनाव ल लेकर के छत्तीसगढ़ के सीमावर्ती जिला में लगातार तलाशी अभियान चलाए जात हे। यही कड़ी म कबीरधाम जिला के चिल्फी इलाका में दूसर राज्य से आने वाला एक गाड़ी के जांच के दौरान ओमा छिपा के रखे गे करीबन 41 बोरा गांजा जब्त करे गिस, जेकर कीमत 2 करोड़ 60 लाख रुपए बताए गे हे। इस संबंध म कबीरधाम जिला के पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव ह बताइन कि मुखबिर के सूचना के आधार पर एक गाड़ी के छत्तीसगढ़ में प्रवेश करे के जानकारी मिले रहिस हे। ये गाड़ी में ऊपर के हिस्सा में राहर दाल के छिलका ला बोरी में भर के रखे गे रहिस हे, लेकिन ओखर नीचे 41 बोरा गांजा ही छिपा के रखे गे रहिस हे। गांजा ला तौल के जब्त कर ले गे हे। गाड़ी ला भी जब्त करके आरोपी मन के खिलाफ कार्रवाई शुरू कर दे गे हे। कवर्धा जिले के चिल्फी थाना क्षेत्र में पुलिस को एक अहम कामयाबी मिली है। और टाटा 1109 गाड़ी में 1050 किलो गांजा पुलिस द्वारा जो है जब्त किया गया है, जिसकी ओरिजिन पे कॉस्ट 2 करोड़ से ज़्यादा और मार्केट प्राइस 15 करोड़ से ज़्यादा है। ये कवर्धा जिले में अभी तक की सबसे बड़ी सफलता है। इससे पहले 10 क्विंटल से ज़्यादा गांजा कभी पकड़ाया नहीं गया था। गांजा परिवहन उड़ीसा के बोलांगीर जिले से लेकर आगरा, यूपी, उत्तर प्रदेश में इसको लेके जाया जा रहा था। ये पहले भी तस्करी में इन्वॉल्व था। इसके मोबाइल से बहुत सारी जानकारियाँ मिली हैं। इसमें बड़े गांजा तस्करों को आने वाले समय में गिरफ्तार किया जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।